वंदे मातरम, जय मां भारती। आज आपरे हमें एक प्रस्तुत करूं, करुण रस री कविता है, वीर रस मिश्रित है और इणरो भाव वो है कि एक युवती जिणी बहुत कम उम्र में शादी होगी, उणरो पति फौजी हो, भारतीय फौजी, और जिण दिन उणी शादी हुई, उण दिन ही उणने उठूं बुलावो आ गयो कि सीमा पर जंग छिड़ गई है। वो वीर अपनी पत्नी को जिस दिन शादी हुई, उणी दिन छोड़ सीमा माथे गयो और उठे शहीद हो गयो। उणे बाद रे मोने उणरो बींटो आयो, कहतो ही के उणरो जको सेमोन है, उईज पाछो आवे। तो उणे माथे कांई बीती, वा तो वा ई जाणे। मैं इणे मोने भाव है लिया कि एक आदमी रस्ते रस्ते बुओ जावतो और एक कम उम्र री लड़की, 17-18 साल री, बैठी उदास मुंडो, जणो उणने पूछियो, अरे बाई, थू उदास क्यों है और थारे तन रे माथे इण उम्र में विधवा रो वेश क्यों है? जणो उण वीरांगना आपरी पूरी कथा हुणाई कि कीकर हूँ म्हारे बाप रे घरे मोटी हुई, लाडों कोडों, कीकर म्हारी शादी हुई और कीकर म्हारो पति उणीज दिन, जिण दिन शादी हुई, शहीद हो गयो। ए भाव मैं म्हारी कल्पना हूँ इण वीर शहीद रा और वीरांगना रा म्हारी इण स्वरचित कविता रे मोने उकेरिया है। आशा है आपने पसंद आई। सरल कविता है राजस्थानी री कि बहते मार्ग एक बटोही, निजरां दीठी नार, अरे ओज भर्यो मुखड़ो उदियासी, अवसर रे उणियार, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब उण एड़ी हालत देखी जणो जो राही चल बेतो हो, उण आपरा पग रोक दिया। के रोक दिया पग बहते राही, दाज घणी दुख देख। अरे चांद समय मुखड़े पर देखी, रंज उदासी रेख, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब उण वर्णन करियो कि मूरत ज्यां छिब रूप मनोहर, नैण पवित्र नेस, अरे बैठी पण बिलखी वा बाई, विधवापण रे बेस, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। अणहूंतो ओ देख अचूंबो, छाय गयो दुख छोळ। अरे मन में आय पूछ लूं म्यानो, पण निकले नहीं बोल, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। उण देखियो कि पूछूं कारण कांई है, तो ही उणी हिम्मत नी पड़ी। अर दुखियारी उणने जद देख्यो नैण भरंता नीर, अर आसंग बोली जद अबला, बिलखे क्यों थू बीर, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। उण युवती वीरांगना उणी हालत देखी बटोही री, जण कहे, भाई क्यों दुख पावे, कांई पूछणो चावे, पूछ ले। अरे भ्रात शब्द सुणियो जद भाये, बोल्यो दुख विशेष। अरे बाली वय पायो किम बैनड़ थे, विधवापण रो भेष, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। कहो थे ओ विधवापण रो वेश इण उम्र में। जणो देखो आप उणे माथे कांई प्रतिक्रिया हुई। अरे जद आ बात सुणी उण जोगण, दिल दुखियारी दाज। अरे बिलखंती बोली रे बीरा, म्हारो रूठ गयो रघुराज, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब उसने अपने दुख को याद किया कि जुल्मी दुख ने याद कर्यो जद पहुंच गया आंसू पौर। अर लारली बात सुणावण लागी कर हृदय कठोर, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब उण आपरी कहाणी बताई कि पूरण वय पाई मैं पनरे दुनियादारी देख, अर बाई हित सोची जद बाबुल लगन लिखावण लेख, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। के सुखद घड़ी बाजी सहनाई पूर्ण सजगी पौळ, अर दिन अगला सपने में देखा हिय में मची हिलोळ, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। कि म्हारी शादी हुई, अगले सुखद दिनों री मैं कल्पना करी, म्हारे हृदय में खुशी हुई। अरे बिलखी मैं बिछड़ती बेला रही सहेलियां रोय, अरे सासरिये चाली बन सुहागण सपना घणा संजोय, अभागण भीखो पावे रे, दुखां री बात बतावे। अरे साजन ने देख्या मैं सांप्रत सज कर रात सुहाग, अर अद्भुत रूप मदन उणियारो, भलो सरायो भाग अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। के रंग री रात रमण ने चाली, सज 16 सिणगार, अर हरख घणो आयो हिरदे में, उरमचियो अणपार अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब देखो उण टाइम में उणी जकी वा सुहाग रात ही, रंग री रात ही, उण टाइम ही संदेशो आयो सीमा रे माथे के सूरवीर पायो संदेशो, उठ्यो आतुर आप, अर भारत पर हमलो सुण भारी, ओज भर्यो अणमाप अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। उण कह्यो मने जावणो पड़ी। अब वा वीरांगना आपरे हृदय री वेदना बतावे के हद कांपी कायर हिरणी सी, रंग एकली रात, अर दिनड़ा किम बीत्या दस दोरा, बरणीजे नहीं बात अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। के वो रवाना हो गयो, मैं तड़फी एकली, 10 दिन कीकर बीता हूँ ही जाणूं। के दिन एकण मेड़ी चढ़ दीठा आवतड़ा असवार, अर मैं जाण्यो आय गयो म्हारो आत्म रो आधार अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। एक दिन वा के मैं मेड़ी माथे ही आवता सवार दीखिया जण जाण्यो और भेळो म्हारो ही पति आय गयो, मने बहुत खुशी दी। अर मन में होचियो के समर जीत आया मम साजन, जद मन में यूं जाण, अर कोड नहीं मायो काळजिये, आय गयो ऊफाण अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। इतो कोड आयो कि काळजे रे मांय उफाण आय गयो। अर पल में आय पूग गया प्राणां बिरही मुख दो वीर। अर आनन पर छाई उदियासी, नैण छलकता नीर अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब कहवे कि दो सवार आया सैनिक, वांरे मुंडे रे माथे उदासी और आंख्यों रे मांय पाणी। उण टाइम में आके म्हारे मन रे मांय क्रोध हुई काळजे में कि कोई न कोई अणहोणी तो होगी। आ रचना मैं देख अजोगी, कांप उठी कुरळाय, अर अंते बिच आई आशंका, छिति अंधियारो छाय अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब फौज रे मांय नियम है कि ऐड़ी घटना हो जावे, जण शहीद री पत्नी ने या माँ ने आन वा खबर देवे कि आपका बेटा या आपका पति शहीद हो। वां जको सवार हा, वां आए और आ वीरांगना कहवे कि म्हारी हासू ने आ खबर दी। अर दुख री बात सुणी दुखियारण महावीर री माय, अर कूक परी मन ने उण काठी, लीनी कंठ लगाय अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। ज्यों ही माँ ने खबर पड़ी और तो कांई करे, मैं खने ज ऊभी, उण मने काळजे हूँ लगा ली। अर पाग मने सूंपी पिवजी री, शोक खबर सुणवाय, अर साजन री सैनाणी लीनी हृदय लगाय अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। अर चित सूं देख लेवतो चेहरो निर्मोही तूं नाथ, अर मन मोही इतरे सूं मोनत सब जीवण रो साथ अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। मन री भावना व्यक्त करी के साजन, उण दिन अगर थूं म्हारो घूंघट उठान चेहरो भी देख लेतो, तो ही मैं जाणतो के सात जन्म रो साथ मिल गयो, पण थे तो ही को देख्यो। अर बिरहिणी जीऊं किम बिछड़ भई जिंदगी भार, अर इण अबला सुरभीर रे माथे क्यों कोप्यो किरतार अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब उण कह्यो के मिटी नहीं अजे लग मेहंदी हथले वैरी हाथ, अर बेमाता ले लीनो बदलो सजन छोड़ गया साथ अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। के करुणा सूं सगळो जग कहवे, पहुंच गया सुरपुर पीव। आड़पाड़ आळा इज कहे थारो पति स्वर्ग में गयो परो। करुणा सूं सगळो जग कहवे, पहुंच गया सुरपुर पीव। अरे मनड़ो पण मोने नहीं म्हारो, जुल्मी कळपे जीव अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। के धन सरकार घणो ही धामे, दिल नहीं आणे दाय। अरे स्याय करणियो चाल्यो सुरगों, अब कुण करे सहाय अभागण बिखो पावे रे, दुखां री बात बतावे। अब वा लास्ट में उन्हें संदेश देवे के अबला होय करूं मैं अरजी बिरही मन री बात। अर कर्णधार भारत रा कानां सुण लीजो समरात, अभागण बिखो पावे रे दुखां री बात बतावे। हे भारत के कर्णधारां, मैं अबला होकर अब एक अर्ज करना चाहती हूँ, वो सुणो। क्या? के रीत लचीली नीत अहिंसा दाझे सगळो देश। ये अहिंसा की आपकी जो राष्ट्रीय नीति है, इणूं वो पूरो देश दाझ रियो। देखो आप वो वीरांगना री अंतर री वेदना। के रीत लचीली नीति अहिंसा दाझे सगळो देश। अरे सुवागणियों बरसों 16 री बणे बिरंगे बेस, अभागण बिखो पावे रे दुखों री बात बतावे। 16-16 बर री जकी सुवागणियों है, वे विधवा रो वेश कर री है, फौजियों ने क्यों मरा रिया हो, क्यों शहीद कर रिया हो? और लास्ट में मैंने भंवर, चंडीदान लालस भंवर, मैंने ये अंत में कहा कि भंवरू इण नरमी सूं भारत पहला ही भगत्यो पूर, अर लील गई आ नीत लचीली सैतां ने सा सूर, अभागण बिखो पावे रे दुखों री बात बतावे। जय हिंद, जय मां भारती, जय भारत की सेना।